नाज़रीन नवाखे अपडेट कयूं त लाहौर जी मक़ामी अदालत पीटीआई अॻवान फवाद चौधरी जो राहदारी रिमांड मंज़ूर करे वरितो आहे। बिल्कुल नाज़रीन अवां ॿुधाई पिया पुलिस पारां फवाद चौधरी जो हिकु ॾींहं जो राहदारी रिमांड ॾियण जी दरख़्वास्त मंज़ूर कई वई आहे। फवाद चौधरी जे वकील पारां हिकु ॾींहं जी राहदारी रिमांड जी मुखालफ़त कई वई। इस्लामाबाद जो 4 कलाकनि जो सफ़र आहे। वकील पारां चयो वियो आहे ख़बर अव्हां खे ॾियूं पिया लाहौर जी मक़ामी अदालत पीटीआई अॻवान फवाद चौधरी जो राहदारी रिमांड मंज़ूर करे वरितो आहे। अव्हां खे अपडेट कयूं त पुलिस पारां फवाद चौधरी जो हिकु ॾींहं जो राहदारी रिमांड ॾियण जी दरख़्वास्त मंज़ूर कई वई आहे। फवाद चौधरी जे वकील पारां हिकु ॾींहं जी राहदारी रिमांड जी मुखालफ़त कई वई आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे केटीएन न्यूज़ रिपोर्टर ख़ुदाबख्श। जी ख़ुदाबख्श, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी पीटीआई सीनियर रहनुमा ऐं साबिक़ वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जंहिंखे राति गिरफ़्तार कयो वियो उहो हिन वक़्तु लाहौर जी कैंट कचहरी कोर्ट तरफ़ां हुनखे हिकु ॾींहं जो राहदारी रिमांड ॾिनो वियो आहे। जॾहिं त फवाद चौधरी जे वकीलनि उनजी मुखालफ़त कंदे चयो हो त इन जी का ज़रूरत कोन्हे ऐं जेको आहे फवाद चौधरी अहिड़ो को अमल न कयो आहे जंहिं ते खेसि गिरफ़्तार कयो वञे, बल्कि हुननि इहो मिसाल ॾींदे चयो त फवाद चौधरी जेको आहे जेका ॻाल्हि कई आहे पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस उहा त पाकिस्तान जो 22 करोड़ आवाम करे रहियो आहे त इलेक्शन कमीशन गैर जानिबदार नाहे। जेको आहे उन बावजूद जेको आहे कोर्ट तरफ़ां फवाद चौधरी जो राहदारी रिमांड मंज़ूर कंदे खेसि मेडिकल कराइण जी हिदायत कई वई आहे। हिन वक़्तु फवाद चौधरी खे पुलिस जेको आहे कोर्ट मां खणी अस्पताल तरफ़ां खणी वञी रही आहे जिते हुनजो ख़ुदाबख्श तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।